अस्सलाम वालेकुम। मैं हूँ आसिफ शाह। आप देख रहे हैं ज़िंदगी विद आसिफ। आज मैं मिलने जा रहा हूँ एक बहुत ही एक्सपीरियंस डॉक्टर से जो हार्ट, डायबिटीज़ और मेंटल हेल्थ के माहिर हैं, जिनसे हम जानेंगे कि एक सेहतमंद ज़िंदगी कैसे गुजार सकते हैं। तो आइए चलते हैं अगली जगह। दोस्तों, मैं अब पहुंच चुका हूं उस हॉस्पिटल में जहां मुल्क के मशहूर डॉक्टर अपनी सर्विसेज दे रहे हैं। आज हम बात करेंगे सेहत के उन मसाइल पर जो हर घर का हिस्सा बन चुके हैं, जैसे हार्ट, शुगर और स्ट्रेस। यहाँ रोज़ाना बहुत से पेशेंट अपने इलाज करवाने आते हैं, लेकिन सबसे ज़रूरी बात है कि हम अपनी सेहत का खुद ख्याल रखें। अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब, बहुत शुक्रिया टाइम देने का। डॉक्टर साहब, आपसे कुछ सवालात करने हैं। जो लोग देखने वाले हैं, नाजरीन हमारे व्यूवर, ये बताएं हार्ट अटैक की सबसे बड़ी वजह क्या है? अब बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखो, हार्ट अटैक की कोई हार्ट की कोई एक बड़ी वजह नहीं कह सकते, लेकिन ओवरऑल पांच छह चीजें ऐसी हैं जो जिंदगी में रहती है। जैसे मोटापा है, काम ना करना है, फैमिली हिस्ट्री है, खाने पीने में अदम तवाज़ुन है, एक्सरसाइज, कोलेस्ट्रॉल का बढ़ जाना, ब्लड प्रेशर का बढ़ जाना, शुगर होना, ये मोटी मोटी चीजें हैं। ये तमाम चीजें किसी के अंदर तमाम चीजें हैं या कुछ चीजें, ये बातें होती हैं तो उस पर हार्ट अटैक के चांसेस बहुत ज्यादा बढ़ जाते हैं। आजकल खासकर न्यू जनरेशन जो है उसमें भी बाहर के खाने पीने का रिवाज बहुत होता है। ओबेसिटी छोटे छोटे बच्चों में बहुत होती है। तो ये वो जो आते हैं कि हमने अपनी जिंदगी का जो तरीका था उसमें बहुत ज्यादा बदलाव लेता है। चलना फिरना नहीं हो, मेहनत नहीं हो, शक्कत नहीं हो, तो ये वो वजूहत हैं जो हार्ट अटैक की सबसे बड़ी वजूहत कहते हैं बस। अच्छा, सेकंड डॉक्टर साहब, आजकल शुगर जो डायबिटीज है आजकल कॉमन हो गई है, इसकी मेन रीजन क्या है? देखो, शुगर ऐसा नहीं कि कोई नया मॉडल, शुगर बिल्कुल नहीं है। आप इसके पुराने होने का अंदाजा इस बात से लगा लीजिए, 1921 में इंसुलिन इजाद हुआ। और ये मर्ज तो ये बहुत पुराना है, लेकिन जिस तेजी के साथ ये पिछले दो तीन दहाइयों में मर्ज पे हुआ है, ये पिछले कई सदियों का सफर बहुत आसानी से कर दिया। ऐसा लगता है कि जैसे ये जो आपका मोबाइल और शुगर एक साथ बढ़ेगा। तो भारत शुगर की वही वजूहत है इसके बाद एक तो फैमिली हिस्ट्री का कम, मोटापा हो जाना, बाहर का खाना पीना और मीठी चीजों का ज्यादा इस्तेमाल, चलना फिरना इसका कम हो जाना, एक्सरसाइज ना करना, अपना ख्याल न करना, और साथ में टेंशन, एंजाइटी, ये जो हमारे माहौल हो चुके हैं मुआशरे में, जैसे महंगाई के मसाइल, बेरोजगार के मसाइल, ये तमाम चीजें मिलकर शुगर के मसाइल को बेर करते हैं। और इसकी वजह से ये कि हम दूसरा किस्म है तो शुगर का मरीज है। और पाकिस्तान जो आबादी के लिहाज से इंडिया का नंबर 1 बन चुका है शुगर के रोगियों की तादाद में। डॉक्टर साहब, लोग सेहत के मामले में सबसे ज्यादा गलती क्या करते हैं? देखिए, सेहत के मामले में सबसे ज्यादा गलती ये करते हैं कि हम लोग जब नॉर्मल स्टेट ऑफ हेल्थ में होते हैं, हमें कोई तकलीफ नहीं आता। हमारे पाकिस्तान का मतलब ये कि पाकिस्तान में तकलीफ का इलाज होता है। मिसाल है, किसी को अगर बुखार हो जाए तो अब उसे बोलने की जरूरत नहीं है आपको बुखार है, आप दवा लें। वो इंसान दवा लेता है, चाहे स्टोर से जाकर दवा, डॉक्टर से दवा लेता है, क्योंकि जानता है कि मुझे बुखार है। बुखार के होते में हम अपने नाम में सिरा भरते हैं, वो अपना इलाज करवाता है। ऐसी मरीज में दर्द हो, जिसमें मेरे मर्ज में तकलीफ महसूस हो, तो इंसान उसके लिए पहुंच होता अपना इलाज करता है। लेकिन जितने मसाइल जैसे जिंदगी का ताल्लुक, जैसे शुगर है, ब्लड प्रेशर है, हार्ट है, ये वो है कि इनके पीछे तमाम खामोश बीमारियां पड़ी हुई हैं। कोलेस्ट्रॉल बढ़ जाता है, उसकी कोई अलामतें नहीं है। ब्लड प्रेशर बढ़ जाता है, कोई अलामतें नहीं है। शुगर हो जाती है, कोई अलामतें नहीं है। तो अलामतें नहीं होती तो हम इनके बारे में कॉन्शियस नहीं होते। तो हमें ये करना चाहिए कि सालाना बदलने पर हर वो शख्स जो 30 साल से ऊपर है उसका बदल जाता है, फैमिली हिस्ट्री, उसे सालाना बुनियाद पर अपने को किस लिहाज से, तुम्हें दिल की लिहाज से कैसा होंगे, ये ब्लड प्रेशर को, शुगर को, ये अपने टेस्ट करवानी चाहिए, खाने पीने का इंतजाम करना चाहिए, दवाई वगैरह इस्तेमाल करना चाहिए, और वॉक करनी चाहिए, एक्सरसाइज करनी चाहिए। ये वो चीज़ है जो हमें जिंदगी में वॉक करनी है। इसी वजह से हम बहुत बड़ी से बच सकते हैं। डॉक्टर साहब, स्ट्रेस जिसे डिप्रेशन कहते हैं, ये इंसान के जिस्म पर क्या असर डालती है? कोई भी ऐसी चीज हो, इंसान स्ट्रेस बदल तो खुद इंसान के जिस्म पर ये असर करेंगे कि अगर उसको ज़ाहिरी तौर पे देखा जाए तो वो एक अंदर से महसूस नहीं, उसे खाने पीने का
میں کوئی دلچسپی نہیں، کپڑے پہننے میں کوئی دلچسپی نہیں، وہ معاشرے میں ایک اچھا کردار بننا، یہ تو ظاہری چیزیں ہوتی ہیں جو اسٹریس کی جو ظاہر انسان کے اس کو سمجھا دیں گے۔ اس کے ساتھ ساتھ ظاہر ہے اب میڈیکل سائنس جو شامل ہے اسٹریس سے دل کے پیٹ کے چانس بڑھ گئے، شوگر کے چانس بڑھ گئے، ایستھما کے چانس بڑھ گئے، بلڈ پریشر بڑھنے کے چانس بڑھ گئے، اسٹریس ہارمون ہوتا ہے جسم پر مختلف قسم کے اثرات مرتب کرتے ہیں۔ اسٹریس کسی بھی صورت میں اچھی چیز نہیں ہے۔ جن حالات میں ہم رہے ہیں، جس معاملات میں رہے ہیں، آج کا سب سے بڑا اسٹریس ایک ینگر جنریشن کا، ایک مڈل ایج کا مہنگائی ہے، اس کے معاملات زندگی کی جو اس کی ضروریات زندگی بڑھتی چلی آ رہی ہیں، اس لحاظ سے وہ آسائشیں اس کے پاس میسر نہیں ہے، تو وہ ان کو جو ہے فیس کر سکتا ہے۔ جس طرح سے 30 اور 40 میں اگر کسی کے 2-3 بچے اسکول گئے ہوئے تو ایک اچھا خاصا بجٹ اس کی تعلیم اپنے بچوں کی تعلیم لگانا پڑتا ہے۔ یہ دوسری بجلی مہنگائی کے ضروریات تو بال مہنگائی ہمارا ایک بہت بڑا مسئلہ۔ اسٹریس جو ہے اس قسم کا شخص اس کی زندگی میں جو وقت انسان کا امیجیٹی وقت ہوتا ہے، کچھ کرنے کا وقت ہوتا ہے، یہ اگر اسٹریس میں گزر جائے تو انسان وہ سب کچھ کر نہیں پاتا، اسے کرنا چاہیے۔ اس کے ساتھ ساتھ بیماریاں اسے دیر ہوتی ہیں، تو اسٹریس میں اسی صورت میں انسان سے اچھے کام نہیں ہوتے۔ ڈاکٹر صاحب، عام آدمی ڈیلی روٹین میں وہ کیا چینجز کرے جس سے صحت اچھی رہے؟ دیکھیے، سب سے پہلی چیز تو یہ ہے کہ انسان کو ہیلتھ کانشیس ہونا ہے، اسے یہ سمجھنا ہے کہ جو صحت انسانی زندگی کے اسکل بچپن جوان ہو رہا تو جوان 30-40 کی ایج میں اسے جان لینا ہے کہ میں ہمیشہ جوان نہیں ہوں گا، ایک صحت ایک جسمانی ہوں گا۔ لیکن صحت کا صرف تعلق عمر سے نہیں ہے۔ ایک انسان جو ہیلتھ کانشیس ہوتا ہے اپنی خوراک کا اسے خیال رکھنا چاہیے، خوراک میں اعتدال ہونا چاہیے۔ صرف یہ نہیں کہ جو آج کل ہم آج کل کہیں فوڈ اسٹریٹ پہ چلتا ہے تو ایسا نہیں ہوتا کہ فوڈ اسٹریٹ خالی نظر نہیں ہوگی۔ جو باہر کے کھانے پینے کا رجحان ہمارے میں بڑھتا چلا ہے، باہر کی خوراک کو اپنے وزن کا خیال نہیں رکھتے، یہ تمام وہ باتیں ہیں جو آج کے انسان سے پہلے ہوتا ہے۔ سب سے پہلے چیز انسان کو اپنے وزن کا خیال، اپنے خوراک کا خیال، اس کے لیے بہت زیادہ ضروری ہو کہ ڈائٹ مینج ہو اور ایکسرسائز بہت انتہائی ضروری ہے۔ میڈیکل سائنس آپ سے کہتے ہیں کہ 4-5 منٹس برسک واک کریں، آپ چلیں، اپنی دھڑکن کو تیز کریں، سانس کو کریں، یہ وہ چیزیں جو آنے والے ہیں آپ کو عمر کے حساب سے اس کے ساتھ کم کرے گی۔ اور دوسرا شوگر، بلڈ پریشر، ہارٹ، جو بڑی بڑی بیماریاں جس انسان کی زندگی اس کو روکنے میں یا اس کو علاج میں اس کا بہت بڑا کردار ہے۔ تو آج کے نشان کو آئیے کہ میں کہا گیا کہ لائف اسٹائل جو ہے اس کے مطابق سوچنا ہے اور اپنی زندگی کی ترتیب کو بہتر کرنا ہے، وہ زندگی کے دوسرے صحت میں خوراک کا جو خوراک کا صحیح استعمال اور ایکسرسائز کرنا، یہ وہ ہے۔ ڈاکٹر صاحب بہت شکریہ۔ نیکسٹ ٹائم بھی آپ کو صحت کے حوالے سے ہم کوئی نہ کوئی سوال لے کر آپ کی خدمت میں حاضر ہوں گے۔ آپ ہارٹ کے، ڈائبٹیز کے اور ایک اچھے سائیکیٹرسٹ بھی ہیں، تو ہمیشہ ہم کوشش کریں گے کہ اپنے دیکھنے والوں کے لیے وہ سوالات لے کر آئیں جن کے جوابات وہ جاننا چاہتے ہیں۔ ونس اگین بہت شکریہ آپ کا، بہت شکریہ، تھینک یو۔